हम आलम चौहान हवन ये हवन का भैया भैया टिंगे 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 लेंगे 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 फोन करके पूछ लिया और सीए के समाचार। अच्छा ये बताइए रउआ हमरा के कहा पानी कि रउआ का गाँव है हम रउआ से पूछते नहीं कि रउआ का गाँव है रउआ का गाँव है हमरा के कहते नहीं चैता तू गाल रहवा तब कमला बाबा जुड़ा गइल है आ तू भैया जब चैता गाल रहवा हमारे तो बुझा लगे महात्मा बात आप चैतवे सुन के मर गइल सरस्वती माता रहती तो गोरवा धक्का झर झर लगती। तू चैता लायक नहीं खा तू खेसारी लाल के ऑडियो में जा आ तहरा के उहे लायक बना दी कोई में करिया जननी की ना जननी वही में आवाज लायक काम बा ऊपर से बोली हो ए महाराज जे बोले ना ओकरे से बोली ले जे बोले ना ओकरे से बोली ले जे कहे ना ओकरे से कही ले अमुख बात ई बा कि तारे से मोग लौंडा पर बिना लगामो को चढ़ी ले बिना हेलमेट के कहो तब हमरा के कमला बा के लौंडा हो जब हम कमला बा के लौंडा भइनी त कमला बा के तू तो मौगा भइलो लग खेल दनु हुआ हां दादा अरे हाल भैया तू लो अरे का कह दे बोलो क्या गो नहीं यही जैसे तू लोग बिगाड़ता यही जैसे गो नहीं बिगाड़ता हां क्या नाम है सर आपका? टुन टुन टुनटुन धोवलिया निवासी परसागढ़ निवासी चश्मा लगाइए ना सर। क्या नाम है आपका? क्या नाम है आपका? मुंह लगाइए ना मुंह पर मारिए उसको मुंह पे मारिए मुंह में मारिए। अच्छा ये बतावा कि तू झलवैया हवा तो झलवैया खाली बोलो ज्यादा ऊपर बोलबा तो तू ब्यास के कुछ ना हो जाइबो कतनो बोलबा तो नीचे ही रहबो। हां कितनो एठी बढ़ी तो एठी के नीचे ही रह ऐसे कम बोलो वो सारी तुलसी रोसी रामचरित मानस में लिखले बानी बजा लिखला बोला ए रानी जी बताई रौरा हमरे के छोड़ के अब परदेश कमाई खातिर चल गइल बन तो परदेश का माइब ना तो है 3-4 गो सरवा लइका बड़े सही का खोए सर कई चैत के महीना में रौरा हमरा के याद ना करेनी बहुत याद करेनी हो तो रौरा घरे काहे ना आवेनी? अरे हम अभी ना आवेनी तनख्वाह महीना कुल रोक गइल बा हमा। ए राजा जी बोलो ए रानी जी हम चाहत हनी कि महीना तनख्वाह पगार रौरा छोड़ के घरे चल आए सबकर मर्द ई चैत में आ गइल बन हमरा दियादिन के मर्द भी वहां आ गइल बन संदीप लाल सागर जी हमर दियादिन के मर्द लेकिन रौरा ऐसा कैसन निर्दय बानी जी कि रौरा एगो परदेश छोड़ के घरे आवे के मन नहीं कर। अरे तते ओ दियादिन के तुलना तेहू करते रे दियादिन तो दूर हजार मौगी है ए राजा जी रौरा हमरा के छोड़ के बानी नु त हमरा तो यह बुझाता कि रौरा कोनो सौतीन के लेके ओनिए बहस गइल बा का तो हमरे पर सका तरका रहे चैत में सबकर मर्द जिने सबका पे सका ले एगो हमो रौरा पर शक करत न शक नहीं के करे के हम ओमे के ना हई। अच्छा रौरा केमे के होई हमरा ठीक ते बोलावे के चाहत रे नु तो मीठ बोल ना तो यही चैत में आके पूछ की झोल तोड़ झाड़िए दे हब सजावल सपना हमर चूर हो गए सजावल सपना हमर चूर हो गए जेकरा के अमृत समझने उधर हो गए पता न खाता कवन कसूर हो गए जेकरा के अपना गोदिए में सुतावत रहनी वो हमारे नजरिए से दूर हो गए।
अरे एहू से तनी मीठ बोल, अगर यही चैत में बोलावे के चाहत रे आ सरसों मिसवावे के चाहत रे तो मीठ बोल की ट्रेन कटा के टिकट पे उधियाते चल आई। आपका चाहना हमारी कमजोरी है, आपका चाहना हमारी कमजोरी है, आपसे कहना पाना हमारी मजबूरी है। क्यों नहीं समझते आप हमारी खामोशी को, क्यों नहीं समझते आप हमारी खामोशी को? क्या प्यार में इजहार करना जरूरी है? प्यार में इजहार करना जरूरी है, लेकिन है चैत में उघार करना जरूरी नहीं है। काहे कि गेहूं के बाल ऊपर पड़े छोड़ेला। सच सच बताओ कि ते देवर पर रहबे कि पति पर? अरे दोनों के दोनों खत्म बड़ा सा। हम तो तय कर ले बने कि हम अपना ससुरे पर रह। अरे कमला बाबा कहती यार तनी बढ़ जो बाबू रे